दूल्हा ह बिहाव करके दुल्हिन ला लइस हे, त दुल्हिन ह ओकरे घर के सोना चांदी ला लेके फरार हो गे। ये खबर अइसे लुटेरी दुल्हन के बारे म हे, जिहां अपने ही डौका के घर ला साफ करके रफू चक्कर हो गे। आप मन ला बता देथन कि एक झन टूरा के बिहाव नइ होवत रिहिस हे, त एक झन आदमी ह ओला कहिस हे कि एकर बर थोड़किन खर्चा करे ल पड़ही, तोर बिहाव ह हो जाही। फेर टूरा का करतिस, ओला तो बिहाव के भूत धरे रहिस हे। कुछ सोचे विचारे बिना तियार हो गे। अगले दिन टूरा ला टूरी देखे बर बुलाए जाथे। टूरी ऊपर टूरा के मन घलो आ जाथे। उहीच दिन पास म रहे मंदिर म ओकर मन के बिहाव भी कराए जाथे। फेर जब दूल्हा ह दुल्हिन ला बिदा करके अपन घर ले गिस, त ओकर संग म ओकर सारी घलो जाथे। फेर जइसे ही सांझ होइस, त दुल्हिन ह ओकर सारी ला घर वापस भेजत हंव कहिके, ऑटो म बिठा के आवत हंव कहिके, दुल्हिन घलो ऑटो म बइठ के फरार हो जाथे। अउ संग म ही दूल्हा के घर के मंगलसूत्र, अंगूठी अउ पइसा कौड़ी ल लेके भी फरार हो जाथे। ये पूरा मामला उत्तर प्रदेश के आगरा के बताए जाथे, जिहां ये लुटेरी दुल्हन के कारनामा हवय। त देखत हव संगवारी हो, बिहाव के नाम म भी ठगी होवत हे। अगर बिहाव करे बर टूरी खोजे बर निकले होहू, त बिहाव के भूत ल धर के झन निकलहू। आजकल ठग जग मन भी नवा नवा पैतरा अजमावत हे। त आसपास के माहौल ल बने जांच परख लूहू, देख लूहू, तभे कोनो फैसला ल लेहू। फिलहाल ये वीडियो के बारे में आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।